सत्य सगुणा माता की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। वीर बजरंगबली हनुमान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। गुरुवर्य विजयानंद महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संत की जय। ए सगुणा याडी ए, मारी नावेन लंगा घडी घडी। सगुणा याडी ए। सगुणा याडी ए। सगुणा याडी ए। सगुणा याडी ए। तारे नामेरी याडी करू पुकार। दरबारेर उभो झोळी भरले समारा। शिर पगे उपरिया। सगुणा याडी ए। तारे नामेरो उभो तू दासा। तारी नजर हमे परदेसा। लंगा परली थाळी ए। सगुणा याडी ए। कारण एकच गहू प्रकार भाऊ, संत केला। हाव नी। चराचरेम वास कराय चैतन्य आदिमाया शक्ती। वा, वा, वा। आपणे समाजारो कुलदैवत सेवादास महाराज। वा। जेतालाल महाराज सामकी याडी। वजाळे माईती अंधारेम, अंधारे माईती वजाळेम लायवाळो। लायवाळो। हाय महाराष्ट्रेन हरोभरो करेवाळो। वा, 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 वा। देवतुल्य वसंतरावजी नाईक। नाईक। काई आपण दस्यार समाजेर माई मान कोनी र। हाव। पाणी घालतो उपरेती लोक आपणेन। घाल। हेट नाके मुंडेम पाणी चलो जा। जे तोळी कोई उपती ठराव कर बाबू। कोनी काई? हा। आपणो मुंडी समाजेरो देवच वेन चलेगो, आपणेन मनिक्यार माई लायो। लायो, लायो। करताणी हा, हा। ओर नामेरो गजेर आणि ओर नामेर इतिहास। इतिहास। आपणेन मनक्यार माई लायो, नाईक केराय करताय ओरो नाम अमर सामर। हे भजन सांभळन डॉक्टर देवीदास चव्हाण मोगरेकर वंदूर समुती 51 रुपया वाच, वो दिने ख्याती ईश्वर नाने खाते देकर म सद्गुरुचरणी प्रार्थना करू छु। थोडी वेळेरो कार्यक्रम छ। हाव नी। कारण बापू चलेगो रे छोडन घेरा। बोला। जिजाबाईना लगाडगो घोरा। बोल, बोला। भाई भेन माने माई झुरायरा। बापू चलेगो रे छोडन घेरा। ए जिजाबाई माने माई। ए भाई भेन। ए बापू चलेगो रे छोडन। आ जिजाबाईना लगाडगो। बोडी बेटा माने माई। ए धनेती धन भिया वेगे तेरा। वाह भाई वाह। नाती पोता तारा मने मधुरा। बोल, बोल। केर दे गो आधार हेरा। माई बेटा माळे माई। आहो हो। संत केला काई? क्षणोक्षणी हार संग्राम महाराज अभंग काढो। हावनी। क्षणोक्षणी। हा, करावा विचार। क्षणेर माई विचार करीचा आहे। करीचा आहे। संत केला, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ। सावधान केला गो। सावध रे सारू। हा वा, ये जीवडात काई कच नको नको। मना केला गो। मन नचाय केरोस। काळ मानस काई? मानेनी। काळ मानेनी, नको नको मना गुंतू माया जाळी। हा। काळ आला जवळी। गरसवया केला गो। करन सावध रे सारू नाम, सावध रे सारू। कलियुगेर माई नामास कीर्तन साधन पय सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। पण धन दौलत पिसा आदला काई लाग? लागेनी। लागेनी। जेर सारू नाम छ, जेरे सारू। नाम। करन भजन केलं छ। बापू चले गो रे छोडन घर। हावा। जिजाबाई लगाडो घोर। बोडी बेटा मनेर माई झुर, मनेर माई झुर। हाई भजन सांभळन हमारो हरिभक्त परायण लवदास महाराज, बापूरो मोटो जमाई, वर सामती 51 रुपया, उंदूर सातोसात केरो। भास्कर परसराम चव्हाण नानक्या जमाई। ओरे सामती 21 रुपया। वा, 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 वा। ओरे सातोसात हमारो भाणजो। हावनी। बाबूराव किसनराव आडे। बेटोच गो। रहिवासी आतेरोच छ, राऊ रहिवासोरो पोंडूळ तांडा। अब रहिवासी सुप्पा तांडा वेगोच पण अब पुनान छ। काई निमित्ते कारण आवगोच, वरे सामती 51 रुपया, वरे सातोसात। दिती नाम कर। सुभाष शिवाजी राठोड, लाका बंजारा यूट्यूब चॅनल, उंदूर सामती 51 रुपया। उदिन वे खाते ईश्वर व नाने खाते देकर म सद्गुरु चरणी प्रार्थना करू। लक्ष्मण परसराम राठोड उंदूर सामती 21। शेषराव चव्हाण, शेषराव सेवा चव्हाण मार भाई, वर सामती 11 रुपया। ओदिन एक खाते ते ईश्वर व नाने खाते देकर म सद्गुरु चरणी प्रार्थना करूचू। कार्यक्रमेन सुरुवात करूचू। करन केच। ए प्रेम ज्ञानेश्वर ताराचा पोता। ए भिया। भारी माया वेती रे दादा पा। बोल, बोल। करो देती रो भाव ध्यान रे रा। ए तारे नामेरो बापू लागो त्या गोडी। मने मधुराचा देख बेटा बोडी। किमा घेऊ ही वाटा देखा रे रा बापू। ए चारी भाई री देखा जोडा। बोल भिया, धीरो जरा। बापू चाले गो देख माया उतोडा। अरे। माया बिना भिकारी बणा गेरा। हाय भजन सम्मेलन हमारो मोटो भाई गणेश सेवा चव्हाण उंदूर सामती 21 रुपया, उंदूर सातोसात शेवंताबाई बाबूराव आडे उंदूर सामती 21 रुपया, प्रभू भीमा चव्हाण ये मार भाई सामती 21 रुपया, अन वरे सातोसात परसराम सेवा चव्हाण मारे मोटे भाई सामती 21 रुपया, अन उंदूर सातोसात हमारो बारक्या भाई शेषराव सेवा चव्हाण उंदूर सामती 21 रुपया। ओ दिन एक हातेती 2100 रो नाने खाते दे कर म सद्गुरु चरणी प्रार्थना करूछू। देखो, प्रत्येकेन वामन, राम, लक्ष्मण आणि भरत असे चार बेटा, दी बेटी। छोडताणी आज बापूर याडीर मायान बापेर छाया छेचा। बापे बिना वगाडे वेगे। कोनी काई? दमडीरी याडी लाखेरो। लाखेरो बाप के लागो। बाप के लागो आज। बाप केन बा रे कोनी रे। कोनी रे, कोनी। बाप चलेगो, बाप। चले। आसो मनक्यार केनी शब्देती कोनी दुखाय तांडेर ना माई। दुखाय वाळो। कोनी काई? हाव। मिठोच बोल। मिठोच। कोनी काई? कोई मार दिने, हा, तरी गाळी कोनी, आसो मनक्यार। आसो र। कोनी काई? हाव। कारण ओर नामेरो आज कार्य छ। छ, छ, छ। अन ओर कार्य पर हमार घडमेती कनाई न आयवाळो हमारो विनोद महाराज। गणमे, गणमे आवगे रे बापू, भजन करी आणि पामण बी। करताई वंदूर नामेर, ओर नामेरो आज जागर छ, ओर नामेरो भजन छ। छ, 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 छ। अन्नदान वेगो, अब ओर नामेरो कती जरी कमी पडगो हिय। हा वा, ओर ये नामेरो। नामदानेती अंगलंग जाय, अंगलंग जाय। करतानी आपण ओर नामेरो भजन गारे, भजन। गारे। कारण बापू घर छोडन चलेगो। चलेगो, चलेगो। 13 दन वेगे आज ओर बोडी बेटा, बेटी, हा, वा। नाती पोत ओर अर्धांगिनी। वा, वा, वा। करो देती रोवच रे। रोवा, रोवा। वाट देख रे कती दकाळो छे। कोनी चलेगो जो अब होटो आयवाळो छे, होटो आयवाळो। हा, छे रे। करण भजन करो, करण भजन करो। करण बापू चलेगो रे छोडन। हा, हा। ए, तारे बिना बापू लागे सुनो सुनो। बोल, बोल। आकर मेली दे मारो वेगो बन बनो। काई करू शेवटेरो दन आयेरा। वा रे हीरा। बोलो भाई। शेवटेरो तारी आयो ता घरे ना। आती जागा देस मारे बापूना। फेर आया जलमा उले ना एरा। अरे हीरा।